असुरी गर्भरू हनु बाहर होइला जय श्री राम पामोरी राक्षसी मरिएबे गलु जमपुर कि करिबि मुहि ए असुरी गर्भरे पसी मोर पथा हुए अगचर क्यों पथे जीवी एबे लंकापुर जय श्री राम जय श्री राम जय सीताराम ये दक्षिण मूर्ति होई चले हनुमान देखा जाए आश्रम जे को जाए तबे से आश्रम निकटे आ पचारिबी ए दया पई लंका गड़ अछि केते दूर जय श्री राम आश्रम निकटे महामुनि प्रभुंकर नाम करंती गायन जना जाए निश्चिंत मते मिली परिबो जगतर माता सीतांक संधान जाय तबे सही आश्रम निकटे आश्रम निकटे हनु जाय मिलिला तपे बसी छंती मुनि नयने देखिला पुत्र प्रणाम करंतु बाबा कल्याण मस्तु।
ଏ ତ ବିଶେଷ ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଦୂତ ଯାଉଅଛି ଜଗତର ମାତା ସୀତାଙ୍କ ସନ୍ଧାନେ ଏହି ଅସୁରୀ ଗର୍ଭରେ ପଥ ମୋର ହୁଏ ଅଗୋଚର ବାବା ଏହି କିଲଙ୍କା କଟକ କୁହୁ ମୋ ଆଗର ବାବା नहीं बाबा ବାବା नुहे यही लंका अटे बिलंका ଏ କୋଉ କହୁଛ ବାବା सुन सुन रे मारुति तुही अंजना सुता रे हनुमंत जय सीताराम अंजना सुता रे हनुमंत जय सीताराम ये लंका अटे बिलंका बाबा ये लंका अटे बिलंका ଏ କୋଉ କହୁଛ ବାବା पथरे आसी मिलिलु दूत रे हनुमंत जय बाबा मारुति ଏବେ କେଉଁ ପଥେ ଯିବି ପଥ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ ବାବା देउछि बताई मारुति ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ ବାବା देउछि बताई ବାବା लियो यही कुसुमहर चली जाओ तुंगापुर जय सीताराम सदा शिव कही राम नाम ध्याई सदा शिव कही राम नाम ध्याई बाबा चली जाओ हनु तुही सत्वर रे हनु मीरा जय सीताराम एबे नियो बाबा नियो एही कुसनाड़ मरुतके पहुंचीबु जाई लंकापुरी नियो बाबा राम काजे नकर विलंब ତମେ ଦିଅନ୍ତୁ ବାବା नियो बाबा नियो एही कुस मगे सुछि बाबा जय सीताराम जय सीताराम बाबा ଦେଇ ଗଲେ ବାବା ଏକ କୁଶମ ହସ୍ତର ଏଇ କୁଶନରେ ବସି ଯିବି ମୁହିଁ ଲଙ୍କା କଟକ ନାଇଁ ये जारो भारा न सहाई ये मेरो पर्वत ये ता भारा सोही भोगते ये जे तृणो भारा इच्छा कोले मेरो गिरी ताड़ी मुपारो यही परी हनुमान उपहास्य कला तोड़े पड़ी हनुबीर मुझा गत
ସବୁଠାରୁ ବଳବାନ ଗର୍ବ କରିନ ତୁହି ପଡ଼ିଅଛୁ ହୋଇନ ବଞ୍ଚିତ ଯେଣୁ ରାମ କାର୍ଯ୍ୟ ଯାଉଛୁ ମାରୁତି ଦେବୀ ମୁଁ ଚେତାଇ ଦେବୀ ମୁଁ ଚେତାଇ ଜୟ ସୀତାରାମ ଜୟ ସୀତାରାମ ମରୁତକେ ପହଞ୍ଚିବୁ ଯାଇ ଲଙ୍କାପୁରୀ ଏବେ ମନେ ରଖ ବାବା ତପବଳ ଅଟେ ସବୁଠାରୁ ବଳବାନ ଗର୍ବ କରିବା ତର ନୁହଁ ଉଚିତ ନିଅ ବାବା ରାମ କାର୍ଯ୍ୟ ନ କର ବିଳମ୍ବ ଉଦ୍ଧାର କର ସେଇ ଲଙ୍କା କଟକରୁ ଜଗତ ଜନନୀ ସୀତାଙ୍କୁ ନିଅ ବାବା ଧନ୍ୟ ବାବା ଧନ୍ୟ ହୋଇଗଲି ତୁମର ଏହି ବାକ୍ୟ ଶୁଣି ଏବେ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ତୁମରି ଆଜ୍ଞାକୁ କରିବି ପାଳନ ବାବା ନିଅ ବାବା ଏବେ ଦିଅନ୍ତୁ ବାବା कल्याण मस्तु जय सीताराम जय सीताराम बाबा ଦେଇଗଲେ ବାବା ଏକ କୁସୁମ ହସ୍ତର ଏଇ କୁସୁମରେ ବସି ଯିବି ମୁହିଁ ଲଙ୍କା କଟକ ହଁ ହଁ ଯିବି ମୁହିଁ ଲଙ୍କା କଟକ ଏ କୁସୁମରେ ଚଢ଼ି ଯାଏ ପବନ ନନ୍ଦନ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ବୀର କରାଇ ଗମନ
नाम धरी जाए पवन नंदन राम नाम धरी जाए पवन नंदन स्वर्णमय लंका गोड़े प्रवेशिला जानो की करीबी आहे की करीबी रे ये गोड़े तारो के मत पसीबी रे चारि पासे में घना तो पचरी करी छी में घना तो पचरी करी छी लंकागड़ सिंह तारे पहरी रखी छी विचाराई आई विचाराई रे ये क्यों रूप धरी जीवी मुही रे देखी विचाराई हनु जय श्री राम एबी मोर चिंता करिबार किछि नुहे उचित एई तो संध्या काले आसुछंती एक गोरु गोष्ठ एई गोष्ठ रे पसी जीवितार अलंकार मध्यकू किंतु ए रूपरे नुहे अन्य रूपरे मो जीवी ये मार्जार रूपको धरी जाय रे पवन तारी हे गोष्ठी वीर करो गोष्ठे जाए लंका भुवन वीर हे